ଏଇ ପୁରା ଝିଅ ଛୁଆ ଗୁଡ଼ା ଯେତେ ଦେଲେ ପତ୍ର ଦେଖାଯାଉନି, ଖାଲି ଫୁଲ ଦେଖାଯାଉଛି। ସେତେବେଳେ ଆମ୍ବ ଦେଖାଯିବନି, ଖାଲି ପତ୍ର। ତାହେଲେ ଯାଇ ଜଣା ପଡ଼ିବ। ତ ମୁଁ ଦେଖିପାରୁଥିବେ ନୂଆ ହାନି ସିଙ୍ଗର ହାନି ସିଙ୍ଗର ଆଜି ହେଇଯାଇଛି। ଫାଟିଗଲା ବେ। କାଲି ସକାଳୁ ସକାଳୁ କାଟିଦବ। କାଟି ଦେଇକି ଖରାରେ ଦେବେ ଶୁଖେଇକି। କାଲି ଖାଇବେ। ବ୍ୟାକ୍ ଟୁ ମାଇ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍। ତ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜଣାଉଛି। ତ ମୁଁ ସୁମନ। ଏବେ ଆମର ଖିଆପିଆ ସରିଗଲା। ଆଜି ଘର କାମ ହବନି, କାହିଁକିନା ଆଜି ଆଉଥରେ ଡାଳ ଭାଗ ହେଉଛି। ମିଟିଂ ବି ହେଲା ଆଜି ସକାଳେ, ଠିକ୍ ଅଛି। ତ ସମସ୍ତେ ମନା କଲେ, କହିଲେ ଆଜି କାମ ହବନି। ରଙ୍ଗବାଲା ବି ଆସିନାହାନ୍ତି। ତ ଆଜି ପୁରା କାମ ବନ୍ଦ ହବ। ତ ଆମର ନୂଆ ଘରେ ଭଡରି ବସା ଅଛି। ତ ଚାଲ ସେଇଠି ଦେଖ। ହଁ। ତ ଏଇଟା ଆମର ସାଜା ପାଇଁ ଥିଲା। ସାଜା ପାଇଁ ଥିଲା ଇଟା ଗୁଡ଼ା, ତାକୁ ଭାଙ୍ଗି ଦିଆହେଲା, ପୁରା ପ୍ଲେନ୍ କରାଯିବ ଆଉ। ତ ଆମର ତ ଉପରେ ଜିନିଷ ରହିବ ନା, ତଳେ ରହିକି କିସ ହବ। ସେଥିପାଇଁ ୟାକୁ କରାହେଲା। ବୁଡ଼ ଗୁଡ଼ା କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇନି, ଧାର ଗୁଡ଼ା। ତ ଆମର କାଲି ଏତିକି ମସଲା ବଳିଥିଲା। ଆଜି ଆଇଛନ୍ତି କହିଲେ ଆଉ ମୁଁ କାମ କରିବି ଆଉ। ସେଗୁଡ଼ା ଯେତିକି ସବୁ ଅଛି। ତ ଭଡରି ଗୁଡ଼ା ଉଡ଼ୁଛନ୍ତି। ଆମେ ଏବେ ଜାଳିକି ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ଡର ଲାଗୁଛି କାଳେ କାମୁଡ଼ି ଦବ, ପୁରା ମୁହଁ ଗୁଡ଼ା କରି ପକେଇବ। ତ ତଳେ କେମିତି ପଡ଼ିଛନ୍ତି ଦେଖ। ତ ସେଇଠି କରିଥିଲେ, ସେ କୋଣର ସେଇଠି ଭାଙ୍ଗିଦେଲେ। ଏଗୁଡ଼ା ମାନେ କାମ ହେଇନାହିଁ ନା, ଧାର ଗୁଡ଼ା କାଲି କରାହେଲା, ସେଇଥିପାଇଁ ଏଗୁଡ଼ା ରଙ୍ଗ ମାରା ହେଇନି। ତ ଫାଇନାଲ ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ସେଇଠି ଯେତିକି ବାକି ଥିଲା ସେଗୁଡ଼ା ମୁଁ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିଦେଲି। ଦେଖିପାରୁଥିବେ ମସଲା ଆମର ଏତିକି ବଳିଲା। ତ ଚାଲ ଏଗୁଡ଼ା ବି ସେମିତି ହିଁ ଅଛି। ତ ଇଆଡ଼େ ସବୁ ସ୍କାଇଲାଇଟ୍ ସବୁ କମ୍ପ୍ଲିଟ୍ ହେଇଯାଇଛି। ଖାଲି ଏଗୁଡ଼ା ହେଇନଥିଲା ହେଲା, ଏଗୁଡ଼ା ହେଇନଥିଲା ଆଉ। ତ କରିଦେଲେ କଲର୍ ମାରାଯିବ ଆଉ। ଏବେ ଛୋଟିଆ କାମ ଗୁଡ଼ା ଅଛି। ତ ଏଇଟାର ବି ସେମିତି, ଏଟା ବି ବାକି ଅଛି। ଏଇଟା ବାକି ଅଛି, ପୁଣି ସେଇ ଧାରଟା ବିଟଟା ସେଇଟା ଆଉ ସ୍କାଇଲାଇଟଟା, ଏଗୁଡ଼ା ବି ଗୋଟା ବାକି ଅଛି ଆଉ। ତ ଏଗୁଡ଼ା ଚାଲ ଆଜି ତ କରିବି ନା, ଆଜି ତ କରି ହବ କି ନାହିଁ। ତ ଚାଲ। ତ ଗାଇସ୍ ଏବେ ଆମର ସରିଲା। ଏବେ ମୁଁ ଗାଧେଇ ଯିମି। ତ ଗାଧେଇ ଯିମି, ଆମର ଲାଇନ୍ ବି ପାୱାର କଟ୍ ହେଇଯାଇଛି। ତ ଆଜି ପୋଖରୀ ଯିବା ଗାଧେଇ। ତ ଚାଲ ଯିବା। ତ ଭାଇ ଆମର ସେଇଠି ଧାନ ବାଛୁଡୁଛନ୍ତି। ସକାଳେ ପତଳି କରାହେଇଥିଲା, ଆଉ ସବୁ ଝାଡ଼ି ଝୁଡ଼ା କରି ଏବେ ଧାନ ଗୁଡ଼ା ପାଛୁଡୁଛନ୍ତି। ତ ଚାଲ ଆମେ ଗାଧେଇ ଯିବା ଆଉ। ସେଇଠି ତ ଫାଇନାଲି ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ଏବେ ଗାଧେଇକି ପଳେଇ ଆସିଲି। ଆଉ ଏବେ 2ଟା ଖାଇଦେବା। ତ ଗାଇସ୍ ବସି ପଡ଼ିଲେ ଖାଇବା ପାଇଁ। ତ ଭାତ ପଳେଇ ଆସିଛି, ତା ସହିତ ଫୁଲକୋବି ଆଉ ଆଳୁ ଭଜା,
फुलकोबी भजा और एटा गोटे शुकुआ आलू तो यहाँ आमर शाग भजा और ता सहित आम डाली तो चलो खाइबा लेंबू चिपुड़ी दे तो बाड़ी दबा खाई जाइए हाथ तो खाई जाइए काम कर सीमेंट काम तो चलो तो सामने मैं एमती भाई तरकारी डाल देवी इवड़ा भी नहीं हैं है वे क्या जाइथिल क्या हैं क्या जाइथिल हैं कौन है तो गाइस से मैं खाइदा कि व्यवस्था खाइदा तो गाइस बहुत बढ़िया लगुच तो ते रुटी गुड़ा केमती लगुच भल लगुनि ताकि भल लगुनि के नाम नौ खाइते मिलुचे पैसा पाउँछ कोनी पैसा पाउँछ तू वीडियो न कर वीडियो बस न धीर से तो गांडीटा बसुनी ना सोई करे खाऊनु सोई के खा ए केमते चाटुची तो खाई चलना गिलास टाणुनु बे भाई आमर छुआर भातटा बिलेई खाऊच से खाई पारानी एवं बिलेई खाऊच पावर करथिला एवं लाइन पळे आसी हमर कुंडरे पानी नथला मेसिन डाउन कर दे तो आमर से दिन एपटे ही हाथी जाइथिला से खଳାର धान गुड़ा थिला धान गुड़ा खाई आम बिहान धानटा नहीं कि खाई खाई चिरी तो ये जो तारटा देखुन कि ये तारटा पूरा तलकू कर दीटा आसते गोटे बड़टा गोटे सानटा तो आसते आम से धान गुड़ारे पूरा गुटा एमती बिहान धानटा ये सेपटे सेपटे दीटा हाथी बाड़ भांगी यार पारी पड़े जाते खाई खुआकी पड़े जाते किस कह हाथी मान को आम हम कहीं भी जानना आम घर कहीं भी जानना धीरे धीरे आसिले खाईदे पड़ेगा सकाल देखा किए भाई ना सेम गड़ी पड़े खरा प्रबल जोर से होता टे गड़ी पड़े तो फाइनाली मुझे मुँह फुह धोई सारी तो ये आमर सब मो हेयर स्टाइल देख पूरा हीरो ना केमती लगे तो गाइस मोर हल्का हल्का चुटी बढ़लानी आज हाथ भी अच्छी तो
तो हाट भी ଯିବା बेसी गोजे कुहा ताने तो ऊपर थो हाँ तापरे दो दो तो गाइस परिया भी नहीं तो हाट आड़े जीवा ना कौन आई देखी थी आई को पचारने जाई जना पड़ियो तो हम देखते नुआ हानी सिंगर आज हो जाइए गाड़ी गाड़ी हाँ तो टोपीटा न पिंधि लंडा मुंडिया भी ना मु खाली पचार देले साढ़े 4:30 है तो टीचर बस पड़िया तमर पतली करा जो कुटा गुड़ा जमती पड़ी देख अजा आउ टिके हेले आसबो कतला बिड़ा गुड़ा खोल सका जाई पतली करा गोरुर आमर गोरु गुड़ार पतली करा हुए पत्र देखा जाऊनी खाली फूल देखा बेले आंब देखा खाली पत्र पूरा आंब बड़ुआ पूरा झंकरी जाइए से देख अधे खसी पड़िया सेगा खसले पड़ियो हम जान हाय अधे खसी पड़लानी पौड़ भी आमर केतेटा धरी ढेर गुड़ा धरी गोटे कांडी 2 कांडी 3 कांडी 4 कांडी 5 कांडी 7 कांडी 6 कांडी आगे तो 17 कांडी हाय से सीधार गोटे गछ था हाय से बतासी गछ आड़े आईठी गोटे मरीगला 3टा मरीगला तो गाइस चलो पौड़े गोटे बिछेगा डाब खाइब ना डाब खाइब तो चलो गोटे बिछे तो गाइस एबे हमें आइलु पौड़े बिछे डाब मोर डाब गोटे बिछेगा मोटामोटी तमर गड़ियार भी माछ ना सीढ़ी पानी कुआ ना किसटा ढाउगड़ा हाँ से देखी पारे ढाउगड़ा केडार गाइस डाब देव को होला तो गोटे बिछे नंबर हो तो गाइस आदमी मध्य फसी जाइए तो आमर धर ना धर उठिबो ना कि हाथी जो है गोटे खंड ना
ବାଜିବ ଦେଖିକି ମାଲୋ ଫାଟିଗଲା ବେ ଫାଟିଗଲା ଫାଟିଛି ନା ଫାଟିନି ଥାରେ ନେଇ ଆସ କାଲି ସକାଳୁ ସକାଳୁ କାଟିଦବ କାଟି ଦେଇକି ଖରାରେ ଦେବେ ଶୁଖେଇକି କାଲି ଖାଇବେ ତ ଆମର ପଇଡ଼ ବିଛେଇ ସାରିଲେ ବୋଲି ଫାଟିଗଲା ଫୁଲ ଅଛି ଦେ ତ ଅଛି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ହଉ ବେଶୀ ହଉ ଏଇ ପୁରା ଝିଅ ଛୁଆ ଗୁଡ଼ା ଯେତେ ଦେଲେ ବି ହେନେ ବି କିସ ଯେ କହିବ